चलो संगवारी हो, मैं गांव के सरपंच, अउ का करबे संगवारी हो, आजेच हमर गांव के मंडई मेला कराए हन, त का करबे संगवारी हो, हमर घर में अतिक सगा मेहमान, त मैं एकदम सगा मन सन बिजी रहे हों। हमर यहाँ के सरपंचिन का करत हे, मोला जाके देखना चाहिए। तो चलो संगवारी हो, चलना चाहिए। ए सरपंचिन, सरपंचिन। आई, का होगे, का होगे? ते कइसे मार चक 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 करथस वो? रात दिन जात हस मीटिंग मीटिंग, आवत हस लीटिंग लीटिंग। अरे भाई, जब मैं सरपंच बने हों, मीटिंग नहीं जाहूँ, ग्राम सभा में नहीं जाहूँ, त हमर गांव के विकास, हमर पंचायत के विकास कइसे होही वो? तोर आदत ला मैं जानथों वो। अरे का जानथस भाई? मैं जानथों। आई बासी ला खास नहीं पदोथस भात बा। आई बासी ला खास नहीं पदोथस भात बा। छोड़ के घर म निरा तक किंजरथस रात बा। अरे गली में नहीं रेंगस ते मुड़ ला ढाक के। अरे गली में नहीं रेंगस ते मुड़ ला ढाक के। नहीं ढाकन वो। जब मैं गांव ले बाहर जाथों ना, यहाँ के जवान लड़का मन ला देखथस खिड़की वाले झांक के। तोर आदत ला मैं जानथों वो। अरे का जानथस भाई? आई धान कूटे के कहिथे मुसा। आई धान कूटे के कहिथे मुसा। घर म निरा त खावत हस दूसर। अरे एक ठन आमा के दू ठन गोही। अरे एक ठन आमा के दू ठन गोही। अउ तोर कहे ले का होही वो? आई का होही, का होही? कते दू झन भजिया खवात हे, तेला बताओ। अरे भाई, ते भजिया के बात ला बोलथस। मैं गे रहेंव जिला पंचायत बालोद जी। आई? वहां मिले तोर बहिनी मन दू झन। हाँ? होटल में। काबर तोर बहिनी मन महिला समूह के सचिव बने हे। आई मोर का बहिनी, ते बहाना मारथस वो। अरे भाई, मैं कोई बहाना नहीं मारत हों। आई त नाती मन कइसे बता दिस वो? अरे वो नाती मन हमर रिश्तेदार ला नहीं जाने भाई। हाँ? वो मन तो झगड़ा लड़ाई हे। आई? तोर बहिनी महिला सचिव हे ना विक्की नाम के, ते होटल में मिलिस। आई त सही मोर बहिनी हरे वो। अउ का कहत रिहिस बताओं? हाँ? भाटो, ते तो सरपंच बनेस तब ले हमला बिल्कुल भुला गेस कहत रिहिस हे। आई? सही बात हे नोनी, काम अतिक ज्यादा बढ़ गे हे त मैं समय नहीं दे पाऊं। त चल ना भाई, एक काम करथन, बहुत दिन बाद संघरे हन त होटल में चाय नाश्ता कर लेथन। अइसे कहिके हमन चाय पानी पियत रहेन भाई। त सही बात होही सरपंच, मोर बहिनी तो महिला समूह के सचिव बने वो, त मीटिंग आय रिहिस होही गाँव की, ये नाती मन मोर बहिनी ल का चिन्ही या? बस उही बात आय भाई, उही बात में ते रिस करत हस मोर बर। सही बात हे सरपंच, ये लइका मन के बात में आके तोला गुस्सा से कह देंव या, मोर से गलती होगे जी, माफ कर दे, पाँव परत हों। ले खुश रह भाई, खुश रह। अउ सुन न जी, हाँ? देख, हम ही मन गांव के सियान हरन, ते महिला समूह के अध्यक्ष बने हस, हाँ जी। अउ मैं गांव के सरपंच, अउ हम ही मन अइसने घर में झगड़ा लड़ाई होत रबो, त ये पाड़ा पड़ोस के मन सुनही ते मन बने कही वो? एक काम कर, आज ले बिल्कुल झगड़ा लड़ाई नहीं होन, है नी? सही बात हे जी। अउ एक झन हमर चंदा बेटी, हाँ। कहाँ गे हे, का करत हे, अउ बला के ले आ रहिते, ओकर से मोला काम रहिस हे। ते चंदा बेटी ल के या, चंदा बेटी स्कूल गे हवे वो। ठीक हे भाई, बुला के ले आ, ओकर से मोला काम हे। आई ले मैं बुला के लावत हों। ठीक, ठीक, हाँ। आई, ये मिलाप यादव हमारे पार्टी की ओर से 20 रुपया पुरस्कार दी, उसको बहुत बहुत धन्यवाद। आई ये बेटी चंदा, ए चंदा। हेलो। हाँ सोनू। हाँ, टू, टू, टू। बेटवा। ए, सुन ना टूरी। आई, का होगे? सुन ना वो। हाँ। मैं तोला देखथों ना वो। त कइसे होगे ता? माँ कसम साले एक नंबर के आइटम हे। त कइसे होगे रे? नहीं तहन मैं तोर बर एक ठा गाना लिखे हूँ वो। आई, सुना ना ता। हाँ। सुनबे ची वो? हाँ। अरे आंखों में चिपरा और हाथों में खसू और दूर खड़े बछाए, हाय हाय। और एक झलक जो देखा तो भुतिया नजर तू आए। एकदम माल मारहूँ बिलवा नहीं तो रंग रंग के कबे ते, हाँ। सुन टुरी। का होगे ता? अउ तोर होथे त इसने होगे हे। आई, का रे? या दुनिया दुनिया के होथे यार। ए टुरी का जले नहीं होय रे। आई, बताबे तभे तो जानहूँ का। वाह, बिहाव। आई, मोर तो बिहाव नहीं होय रे। माँ कसम। हाँ। मैं भी तभी ठार कुंवारा हूँ रे। ऐसे ना। अउ महूँ कुंवारा हूँ। ये नकटा रंग न के। अच्छा ना, जकड़ा नहीं तो दर्पण देख के आ पहली। अब सुन ना। का होगे? अब तोर का नाम हे? आय? फूलमती। या! अब सुन ना फूलमती। का होगे ता? अब ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? का कहो जोड़े तुहर देखे मोला बहिन लगा। ए, नकटे में रंग रंग के गोठियात रे यार। अइसने मत गोठिया करबे। का बाबा? साले बस साथ में। अउ ए वो। का होगे रे? माँ कसम रे। हाँ? यहाँ डान कइसे दिखा देता बा? ए, एकदम हरामी टुरा। मैं हरामी नहीं हूँ। हाँ? मैं एकदम घिसुट्टा टाइप के हूँ। का होगे ता रे? Hello, hello. कइसे कइसे पहिनथो? हेलो। तई तो हमर फैशन हे रे। या, ये तुहर फैशन हे? ता रे। सुन ना रे। हाँ? ए टूरा। ओए। काली हमन फैशन में आबो रे। बे, मोकर बेग ला देखत रहे हो रे। हाँ। सुन ना। ओए। कल से हम लोग कपड़ा नहीं पहनेंगे। वाह। फैशन। ता, अब तोर का नाम हे वो? अई मोर नाम ला पूछेस रे? हाँ? मोर नाम तो भागो हे रे। ए, एकर दिमाग खराब हे का रे? कइसे? हमला भागो कथे हे। अब माँ ला कहूँ हमन इहाँ भगा गे। अब ये मन अतिक महंगा के नाचा लगा हे। अलकर हम मारही तुमन ला। हत रे बिलवा, मैं ओसन नइ कहँव रे। मोर नाम भागो हे रे। तोर नाम भागो हे वो? ता रे। त वइसने नइ कथे आइटम। ए टुरा ने अब्बड़ हरामी हे गौ, कहाँ मारहूँ एला। अब ए, हेलो, काली वाली। ए टुरी। हेलो। हाँ। ए कुतिया। का कहे? ए कुतिया के हो। तब ऐसे नहीं कहा। आई काय बताना? हद्दे। कैसे हो गे? अच्छा, तुम इतने खूबसूरत हो। मैं तो आवत रे। माँ कसम हो। अच्छा, तुम इतने खूबसूरत हो। मैं तो आवत। और मेरे दिल को जलाती हो। अच्छा। तुम्हें देखकर ही डर लगता है टूरी, क्योंकि तुम कपड़ा धोने वाली साबुन से जो नहाती हो। अबे तो बाहु का धोरी। का कथस वो? अजी मैं इतनी सुंदर कि मुझे नजर मत लगाना। अजी मैं इतनी सुंदर कि मुझे नजर मत लगाना। और जिंदगी भर साथ निभाऊंगी, कभी पीकर मत आना। अउ मैं कथों, ए नानचुन बिस्कुट ला के झला बांटो, ए नानचुन बिस्कुट ला के झला बांटो, तुमन दोनों को गोठियात का मोती जाग चाटो। वो तिल चाटबे रे, हैं? वो तिल का चाटबे रे, एक का चाट। तेरे कहाँ का नहीं तो। अच्छा सुन ना वो। हाँ। अउ तोर का नाम हे? तैं मोर नाम ल जान के कैसे करबे? वो चटनी डाल के चाट वो। अरे त तुँहर घर आमा अउ लींबू नहीं हे का? तो राती तक आतेन का? मोर नाम ल पूछे ना? हाँ। वैसे मोर नाम तो सोनू हे, लेकिन मोर माँ बाप ना मोर प्यार से सोनिया कहथे। कौन सोनू? हाँ। सुना था वो? अरे बता ना। ओ सोनू मेरी डार्लिंग। ए भाई रे। ओए। ए टूरी काला खाए। कैसे हो गए भाई रे? काला पिए रे। सालिया कर हम मत अब मत रे। ए या। ए टूरा बरस नहीं करे बहिनी, एकर मुंह मार बा। ए टूरी। हाँ? मैं छत्तीसगढ़िया हूँ रे। कैसे? लंबा वाले घसथों। आई काला रे। दातुन ला। आई ला। ता? आ तोर का नाम हे रे? मोर नाम ला कहे बा? हाँ। My name is. तो कैसे करथस? नाम ला बता। बता रे, बता रे, बता रे। My name is Baahubali Kunduru. वैसे कोई खास नहीं है ना। हाँ? अभी टुरा के नाम, हाँ। इसका नाम बोला वो? हाँ। इसका नाम है कटप्पा पोंगा बरी। कटप्पा पोंगा बरी? हाँ। अउ तोर नाम रे मोटू? My name is रखिया बरी। हाँ, लेकिन यहू बात हे टूरी। काबर? ओकर से पंगा मत लेबे। आई काबर? ए टूरा का करहा लंबा हे रे। आई का? अरे ना खो भौंक हो। आई का? अति कहाँ जात हस रे? या मोला के? आई तारी। मैं तो आजकल कोको सॉन्ग में ऑर्केस्ट्रा डांस करथों रे। ए, ऑर्केस्ट्रा डांस करथस? त कैसे नाचथस बता ना रे। यार, नाचहूँ चू? आई बता ना। देखबेच? आई देखा ना। ओ ऑर्केस्ट्रा वाले भैया, बजा तो मेरे वाला को। यहू कोई नचइया रे? या स्लो मोशन डांस हे वो। आई स्लो मोशन हे? तब वो। अति कहाँ जात हस रे नकटिलवा? मोला कहे? आई तारी। मैं ए वाला में जात हूँ। आई का ए वाले रे? या बॉडी बना, जिम, जिम। आई जिम जात हे? हाँ। अब ते हरी पोंगा बरी। आई वाले रे। भरतनाट्यम, भरतनाट्यम। आई ना। सांस्कृतिक संस्था में जाता है वो। आई ना। हाँ। हाँ रे। जलवा जलवा अलवा जलवा समझता है क्या उसको? कोन जन बिन ठिकाना के दिखत ना या मोटा कतर की हो। कोन जन दाई? नहाते हैं ना भाई रे, महीना में एक बार। आई, त वैसन में नया साल के नहावे पे ना रे। अच्छा जानथे टूरी मन हमला देख। हमारी सोया साल नहीं नहा। आई ना। ये मन त ना। तुमन कहाँ जात हो तब वो? आई हमला पूछे रे। हाँ? हम तो कॉलेज गे रहिन, कॉलेज ट्यूशन जात हन रे। गौ। आई तो। अउ सुनत हस टूरी? आई बता ना। अरे जींस वाली बर कॉलेज वाली, मोरे मन ला भागे वो। अउ तोर बर लाने हँव लाली गुलाब गोरी, ए मोर माला। सुनत हस टूरी? आई बता ना। अरे जींस वाली बर कॉलेज वाली, जींस वाली, जींस वाली बर कॉलेज वाली, हाय हाय मन ला भागे वो। तोर बर लाने हँव लाली गुलाब गोरी, तोर बर लाने हँव लाली गुलाब गोरी। अब कैसे टूरी हो? अरे कैसे होगी? अब नान नान रहन वो। अरे रहन टूरी। तहाने आंगनबाड़ी जान। आई जान तो। तहान मंझन कन छुट्टी होय। तहान कैसे होगी? तहान पीपर तरी खेले ल जान। आई खेले ल जान नया। तहान कैसे 2 बजे वो? कैसे होगी? तुमन नंगा चुचरा वो। आई काला रे। कहीं चला नहीं जानी रे। अरे बाप रे। नहीं जाना का? कॉलेज करत हे भाई, नॉलेज नहीं हे रे। वाह, ओ 2001 में भाई जब अति जजर रहे नहीं। ना, ना। बाप के बात हे। आई माँ, नान नान के बात ला कथस, बताबे तभे तो जानबो ना यार। हाँ यार। लगथे मोला बताए लगही भाई। चल भाई बता, बता रे। ये मन कुछ नहीं जाने। आई बता, बता ना रे। चल भाई कंपनी देबे त रे। हाँ। त सुनहू। आई सुना ना। चल सुना भाई रे। सुना ना। अरे गर्मी के दिन मा पीपर तरी। आई का होगी? अउ पोपो बजा। आई काला रे। अरे लाली पिवरी रूप ला देख के, ओ मोर जीव ला ले चाहे गोरी मोर। अउ रानी थोकन चाटन दे, तरी तरी मलाई चुचुवाए गोरी। तरी तरी मलाई चुचुवाए गोरी, मोला मजा उड़ा लिया। गर्मी के दिन मा पीपर तरी पोपो बजा। लाली पिवरी रूप ला देख के, मोर मन ललचाए गोरी, मोला चुचुवाए। ले जा, अब जाने वो? आई नहीं। जानो रे। हतरे ले अड़गे के अतर के हो। आई बता ना। कहीं, अरे ओ नान नान नी रहन वो। आई रहन तो रे। तहन आंगनबाड़ी जान। आई जान तो ना रे। अब गर्मी के दिन में 10 बजे छुट्टी हो जाए। 10 बजे छुट्टी होय ना यार। तहन पीपर तरी खेले नी जान वो। आई खेले ला जान। तहन का लाल वाले। ऐसे ना। का सफेद वाले। बरफ ला चुचरन न रे। आई के फूलमती। हाँ या सोनू। आई बरफ ला कथे बहिनी। आई हाँ। त तुमन का समझत रहे हो रे? हम तो दूसरा समझत रही ना गो। हाँ, ये मैं जानत रहे तुमन लालीपॉप चुचरहू, कुछ नहीं चुचरहू। हाँ या। ओ तरी तरी मलर चुचवाए गोरी मोला मजा उड़ा ले। तरी तरी मलर चुचवाए गोरी मोला मजा उड़ा ले। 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 ए, फूलमती। का हो गे रे? मैं तोला चल दिस कहात रहे हूँ। आई, मैं नहीं कहा, नहीं बता ना। हाँ। हाँ वो। कैसे हो गे ता? तोर दाई टोनही रहा कथे। आई सोनू। का या? आई, हमन तो आए बर आहन या कॉलेज में, लेकिन तीन झन दिखथन वो। आई का? अउ चंदा कैसे नहीं दिखत हे वो? आई चंदा ला के या? ते तो जानत हस बहिनी जनम के माई गुरगुरी, माई गुरगुरी तेला। ऐसे ना? का या? मोला लगथे, ओला एक कन टाइम लगही तइसे लगथे वो। कोन जनी या? आई, तोला अब्बड़ दिन बाद देखत हँव, मोला एक बात सुरता आथे गे। आई, का बात हे या फूलमती? आई, ते तो मार रोज के टॉप पहिन के आत दई, आज कैसे फराक पहिन के आ गेस गे? आई, ते टॉप अउ फराक की बात ला करिस या? हाँ। ते तो जानत हस बहिनी, मोला 26-27 की उमर ह होवत हे वो तो या। हो गे या। 3 साल हो गे दाई बाबू मन सगा उतारत हे, बिहाव करबो कहिके। ऐसे ना? फेर एक ठन सोर परेन ठसा परे बहिनी। फेर कैसे सो ठसा परिस या? ऐसे ना? हाँ। कहाँ देखेस ते गे? आई मोला के या। हाँ। मैं तो डुमर गुच्चा में जाहूँ या। ये दई वो, अउ समधी वमधी हावे नहीं गे? आई ये दई, मोर एक झन जेठ बहिनी, दू झन देवर हे या। ये दई वो, त हमला चौथिया लेगबे दई? आई चौथिया का या? हाँ। तोला एक महीना पहिली मिले गे रहूँ, अउ का कथे, दोनों झन शॉपिंग करबो दई डोंगरगांव में। ऐसे ना? तो ठीक है बहन। हाँ या, ले तुमन इहाँ खड़ेच रहो ना, मैं चंदा ला बला के लाथों। आई चंदा ला देखिस का या बड़े दाई, मार भी हमें के अतिक चंदा आ जा, बत्ती सो जा, बत्ती इस गौकिन माँ से कोई करे तो कुछ जल्दी भेज में ना। आई ये चंदा। ये देख बहिनी, मार अतिक जन होगे, हमला अगोरत आधा एक घंटा होगे, अतिक जन चंदा नइ हे। कोई करे तक भी जल्दी बला दे तोला, सोनू कहिके बता देबे ना या। हाय सोनू। हाय चंदा। हाय फूलमती। हाय भागो। कैसे रे, दम लेट कर डरे? ए, मोला गइया। हाँ? आज का हे ना, हमर क्लास में हमर मैडम एक्स्ट्रा क्लास लेत रहिस, तेकर सेती लेट हो गे बहिनी। आई का के? एक्स्ट्रा क्लास चलत रहिस, देखे भैया। आई। वाह रे, हम तोर चाल नइ जानबो। ए, का मोर चाल जानथस ते हिया? कहाँ दाऊ टोला के टूरा बहिनी बेंजो बजाथे तेकर से, अब एक्स्ट्रा क्लास के बहाना करते हो कि माँ से, हाँ? हवा रे, कुछ भी सोचथस ते हिया। तारी? ए रे, त ते ट्यूशन नइ जास या? देख बहिनी, एक्स्ट्रा क्लास के वजह से तो ऐसे भी मैं लेट हो गे हँव। हाँ। मोर माँ ह ना टाइम होथे तहन गाली देथे, त मैं आज ट्यूशन नइ जा सकँव या। आई ट्यूशन नइ जास? हाँ, मैं घर जात हँव बहिनी। आई ये फूलमती। आई का हो गे सोनू? आई ये टूरी ह तो ट्यूशन नइ जाँव कथे या। आई ये टूरी हमर बिलौरत दई, हमर घर दाई तो मेरे को दई, हमन घर दन जाथन वो। आई चल।